और बीड़ू, काय करत हस? अरे कुछ बोल ना। आज तैं हा बात नइ करस, काबर नइ करस, कुछ बताबे? अच्छा, बात करव। हाँ अंकल, नमस्ते। ये ह काबर बात नइ करत हे? नमस्ते बेटा, नमस्ते। वो का हे ना, ओकर रिजल्ट अच्छा हे करके मैं मन्नत रखे रहें। अरे, त तैं ह मन्नत रखे हस, त ए ह काबर उपास हवय? अरे, त जेकर रिजल्ट वही ह तो उपास रही ना। अच्छा, सही तो बात है। ले ठीक हे बेटा, मोला थोड़ा काम हे रे। और गूंगे, तैं मोर बात समझत हस? अरे, कइसे नइ समझहां पगला, हमन दोस्त कम, भाई जादा हन। हाँ, ए दे तोर गर्लफ्रेंड के फोन आत हे, बात करव। हाँ बेबी। का करत हे मोर जानू हा? मैं हा रिव्यू। हैं, काय मैं करत हस? बोल ना। नहीं, नहीं, नहीं। टीवी देखत हों, टीवी, टीवी। अच्छा, टीवी देखत हस। ले ना, मोर नाव लेके I love you बोल। अरे, तहूँ हा ना यार। I love you. बोल ना जी। पूजा। ए, मोर पूजा नहीं, नहीं, नहीं। कोन हे पूजा? मैं पूजा दिखत तोला, हाँ, देख ना। बोल ना मोर नाम। ज्योति। हाँ, ज्योति कोन हे? ज्योति, एती आ, एती आ। अरे, तोला नो हे, तोला नो हे, ओला बलात रहे। ठीक हे। हाँ, तोर नाम भुला गेस का मोर, हाँ? बोल ना। आरती। हाँ, कइसे लागिस नाम? अतका टाइम ले का टाइम पास करत रहे? अइसने वो भुलवारत रहे। बड़ा। हाँ। अउ वो दिन मोर फोटो भेज रहे, तेला देख के का मन करत रहिस हे? थूके के मन करत रहिस हे। रोगहा लेके थूके के मन करत रहिस मोर फोटो देख के। नहीं, नहीं, माथा मारे के मन करत रहिस। माथा मारे के मन करत रहिस हे। रोगहा, एकदम। गला काट दे के मन करत रहिस हे। गला काट दे के मन करत रहिस हे। आज बाद मोला कभू कॉल मत लगाबे। फिर माथा और पीछा कर के मन करत रहिस। अरे। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time.